नमस्कार इश्टांनो, प्रन्यास क्रिएशन ह्या म्हज्या चॅनलार तुमकां सगळ्यांक माय मोगाचो येवकार। हांव आयज गोंय मुक्ती दिसा निमतान तुमच्या मुखार एक कोंकणी कविता घेवन आयला। सगळ्यांत पयलीं तुमकां गोंय मुक्ती दिसाच्यो हुनहुनीत परबी। आशा की तुमकां ही कविता आवडटली। कवितेचें नांव जावन आसा सोबीत आमचे गोंय। सोबीत आमचे गोंय, सोबीत कायन माखलेले माणकुलेशे आमचे गोंय। सोबीत कायन माखलेले माणकुलेशे आमचे गोंय। झाडां पेडां नटलेले गोंय आमकां अशेंच जाय। झाडां पेडां नटलेले गोंय आमकां अशेंच जाय। तेरे खोलच्या नदये पासून गालजीबाग मेरेन लांबाय। तेरे खोलच्या नदये पासून गालजीबाग मेरेन लांबाय। वाटा वाटार बदली भास गोंय आमकां अशेंच जाय। वाटा वाटार बदली भास गोंय आमकां अशेंच जाय। दर्याची ल्हारां आनी सह्याद्रीचो घाट। दर्याची ल्हारां आनी सह्याद्रीचो घाट। नुस्तेकारां रापण मारता बांगडे सुंगाट। नुस्तेकारां रापण मारता बांगडे सुंगाट। परब आमी मनयता ईद नाताळ चवथ नेटा। परब आमी मनयता ईद नाताळ चवथ नेटा। किदें हिंदू क्रिश्चन मुस्लीम रावता सगळीं एक वाटार। किदें हिंदू क्रिश्चन मुस्लीम रावता सगळीं एक वाटार। ढोल वाजता शिगम्याक सोंगात चित्रांचो मेळ। ढोल वाजता शिगम्याक सोंगात चित्रांचो मेळ। राखण करता गोंयचो साहेब दामबाब सारोय तुवें। राखण करता गोंयचो साहेब दामबाब सारोय तुवें। शेतकार आमचो राबता शेतान कोणसा मोती पिकयता। शेतकार आमचो राबता शेतान कोणसा मोती पिकयता। पेज सुके मेवतुकीत उमेदीन घामान भिजता। पेज सुके मेवतुकीत उमेदीन घामान भिजता। कार्निवलची गितां आमी खुशालकायेन गायता। कार्निवलची गितां आमी खुशालकायेन गायता। मांडावेलो धालो आनी शिगम्याक ढोल बडयता। मांडावेलो धालो आनी शिगम्याक ढोल बडयता। चाये वांगडा उणें आनी जेवणाक आमकां नुस्तें जाय। चाये वांगडा उणें आनी जेवणाक आमकां नुस्तें जाय। मारता हुर्राक काजू फेणी पडता वांकडो तिकडो पाय। मारता हुर्राक काजू फेणी पडता वांकडो तिकडो पाय। मानलो गोंयकार सुसेगाद पूण न्हिदोन उरचो ना। मानलो गोंयकार सुसेगाद पूण न्हिदोन उरचो ना। दिश्टी पडल्यार अन्याव तर बसोन रावचो ना। दिश्टी पडल्यार अन्याव तर बसोन रावचो ना। सरकार जाय तो बदलता उतरां तीच
वेगळो मनीस. सरकार जाय तो बदलता, उतरां तीच वेगळो मनीस. तरी देखून विस्वास आमकां पळोवंक मेवतले भांगराळ दीस. तरी देखून विस्वास आमकां पळोवंक मेवतले भांगराळ दीस. देव बरें करूं.